जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 15 तारीख, 11वो महीना, 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर बाराव पूजा निमित्त भजन कार्यक्रम, चिंतामणि तांडा, गांव वडगाम, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। गायक कवि राजू जाधव, राजाराम तांडा, गांव वडगाम, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। चिंतामणि तांडा, एरमाई नायक कारभारी, नानक्या मोठे सरपंच, उपसरपंच, जो आपणे तांडेर एनकच आणखी नंगरी बंदोबस्ती कच, छोटी नंगरी बंदोबस्ती, जो भगवान भी ओनकच जागा जागाची महिमा। गौ माता ओर माईती निकली जको छ। हा। धन ओर माईती छ। बरोबर छ। लक्ष्मी भी ओर माईती निकली जको छ। हेलो। जे टाइमेर ऊपर फुलेर महाराज। फुलेर नाही। हस्तो चेनाच। हा। हा। सापेरो खेचा। हा। पृथ्वी झेणी। अन क्षीरसागरेर माई, जमीर माई, सागरेर माई उंदरी माई धोका खारी ती। हा। जना विष्णु भगवान कूर्मा अवतार लेताणी, कापजेरो अवतार लेताणी, पुटेर ऊपर सागर मंथन कीदो छ। ओर माईती विश्व निकळो। हा। शंकर भगवान पिताणी नीलकंठ बणो, केताणी राम नाम ओर कंती आय महाराज। हा। हा। जे टाइमेर ऊपर अमृत पितो जको एक राहु केताणी राक्षस। मार नाखो तो। राक्षस कतो आपणे हिंदूर माय आताणी आयगो। ओन मौनी रूप लेताणी विष्णु भगवान चक्रती मारो। अमृत दोष दैत्या पाळी देते। अमृत जर ओर लंडीर माईती। हा। उडगो जे टाइमेर ऊपर एक जमीर ऊपर दी चुका पड़ो, ओर लसण अन अदरक तयार वेगे, आपणो कांदा तयार वेगो। ओन आपणे असे साधु साधु बड़े संत छ, आपणे तांडेर माई आचे आचे मनक्या भजनकारी आमेले छ। जगदंबे भवानी माता की जय। रामराव महाराज की जय। अवतारी जेठालाल महाराज की जय। सते सामका की जय। हा, सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव मा, हाते माई लगी देवी री, ऊबो नंदी रे बीच मा, गुरु शेर बणायो त्री रे, बरमुटी खादो जेर रे, भोळे बालक मार तुकारी, सेवा बणो अंबर रे, सेवालाल महाराज की जय। हा, हमारो यूट्यूब चैनल रामजी नायक भैया, घमिया नायक तांडा, रहिवासी मुनगेपल्ली, हमारे समाजे सारू रातन दन तीन तीन चार चार दन रतो भी समाजे सारू जागृत करोच जगदंबा श्री सेवालाल महाराज, संत रामराव महाराज, उजोरो मनकामना अंग करनो, ओरो मनेर विचार पूर्ण करनो केताणी, ओरो टीवी रो काम सुनो ताणी भजने की शुरुआत करचा, शुरुआत है। तू याडी हमा देख बाळ विघ्न टाळ। याडी तू हमा देख दे बाळ विघ्न टाळ। याडी तुझी हमा तारे बाळ विघ्न टाळ। याडी तुझी हमा तारे बाळ विघ्न टाळ। याडी। विठ्ठल मामा, चिंतामण तांडा रहिवासी, वोर सामती 21 रुपया सप्रेम भेट छ। जगदंबा श्री सेवालाल 1001 जन्म सेवा लाओ। भगवान की जय। ए दोपारेम वेगी बाई धुरोपता बाई, धुरोपता बाई। ए घर लान तू वेगी बापू पांच देवेरी राणी रे। पांच देवेरी राणी रे। दुर्योधनेन नास बनाए। याडियाम देख तारे बाळ विघ्न डोळे। जे टाइमेर पर दोपारे के माई धुरोपता अवतार लीधी। पांची देवी राणी बणगी। जे टाइमेर पर जो एक फळ लाते ते, जना याडीन विचारते ते, याडी, आज हम एक वस्तु लायेचा। होटो परन कोनी देखती ती, बेटा पांची बन खा लो। एक दाड़ को कन्यादान कर लायो, कन्यान जीत लायो। अर्जुन भगवान मछली रो बाण मारतानी धुरोपतान जीत लियायो। याडी न देख जू पांची बन खा लो करन के दिनी, पण याडीर शब्देन पांची पांडवा याडीर शब्देन काढे कोनी, काढे जे। तू आपणे समाजेर माई जगदंबा याडी से योगेर माई अवतार लीधी। पण आपणे समाजेर माई आताणी सेवालाल महाराज चल मजताणी समाजेन सदारे नाही, सदारे न जे। अंधारे ती वादळे मलाई मार याडी। नमावे गो पीडी न पीडी। अंधारे ती वादळे मलाई मारी याडी। नमावे पीडी न पीडी। ए अंधारे ती वादळे मलाई मार याडी। नमावे पीडी न पीडी। तने केणो हे आदि मायान। आपणे समाजे मा मेली संदेन। अंधारे ती वादळे मलाई मार याडी। अंधारे ती वादळे मलाई मार याडी। तने केणो परशुरामेन। आसो भगवान बापू लायो जलमेन। अंधारे ती वादळे मलाई मार याडी। अंधारे ती वादळे मलाई मारी याडी। अंधारे पडे ते आपणे समाज। खोळार खोळार माई वेते। संत रामराव महाराज जे टाइमेर पर भिया तुको केरो तो अब कोरी कोर आपणे कन कोनी आये दिने के जाणी। कोरी कोर वाया नातान भी कन कोनी आये दिने। एखादी फंक्शन रतो आपणे ना दुरेर दूर बसारे, उपणे ती पाणी घालो तो आपण मुंडी हलाए। केर आपणे संत रामराव महाराजेर कृपा छ के जाणी। जनाती आपणे सेवालाल, आपणे बंजारा समाजेर माई अवतार लियो जना आपणेन ज्ञान आहे, ज्ञान आहे। तू नायक बणो कनाती रे। ए भाया आयो जनाती रे। नायक बणो कनाती रे, भाया आयो जनाती रे। ए बाजा वाजो कनाती रे। भगवान सेवालाल महाराज ओर हरी वेलन कतेन मांडवा कतो फेलत, तो जू इचेर जा बाई छ, ओर बापून खुशी वाटताणी 51 रुपया सप्रेम देत, ऊज भजन सांभळ हमारो मोतीराम महाराज भजनकारी, गोमा साधू तांडा, ओर सामती भी 21 रुपया सप्रेम देत, जगदंबा सेवालाल, ओन हजारे ते नमन सेवालाल। काळे भाटारो नंगारा कुण, ई आदिशक्ती वजाई। धूड़ मटीरो सिरा कुण, ई याडी बणाई। केताणी सेवालाल महाराज जबानेर ऊपर लख लीदो। हर जगह मार विजय करे याडी। केताणी मार समाजेन जागृत करे। केताणी जगदंबा याडी कंती वचन मांगो, वचन। तू 33 कोट देवस्थानेन झुरी राजा हाक मारो। सारी समाजेर देवस्थानेन हाक मारो तो ओरी झांझन कुणसोई कोनी देव काढो। कोनी काढे। संत सेवालाल बंजारारो लागो भगवान छ। हा, किती कोनी। सेवालाल मारा आखीती कोनी दिटो, कानेती सांभळो चुक लागो। हा। भगवान के लागो, ये टाइम तेरे मारा प्राण बचाई छ। तारो सगो के लागो संत कोनी रे। अरबी समुद्रेर माई 1000 कोसेती न्यावर धोका खारी ती। हा। सेवालाल महाराज, अरबी समुद्राती ओरो सेवालाल महाराज ओर न्यायन भार काढो भारत। आपणे समाजेर माई, इतिहासेर माई आप यूट्यूब वाळे वेगे छ। आगडी कोई वेते कोनी। कोनी रे। सेवालाल अमृत मिलार माई आपणे बंजारा समाजेर छ। हा। दुसरे इतिहासेर माई आपणो नाम छेनी, कसेन छेनी, आपणे कन ज्ञान कोनी वेतो, केताणी ज्ञान छेनी। कोण कच? हे गीता माई वाचो, पुराणे माई वाचो। हे कदी तारो पतो लागे की सेवालाल। कदी तारो पतो लागे की सेवालाल। पोथी मा वाचो, पुराणे माई वाचो। कदी तारो पतो लागे की सेवालाल। कदी तारो पतो लागे की सेवालाल। पवरा माई हिंडो, उमरी माई ढूंढो। उमरी माई ढूंढो, रुईरे माई बैठो। सारे समाजेरी न्यावल रे बाबाला। गीता माई वाचो, पुराणे माई वाचो। कदी तारो पतो लागे की सेवालाल। कदी तारो पतो लागे की सेवालाल। पवरार माई हिंडो, उमरीम जान ढूंढो के लागो। हा। रुईर माई तार तांडो सेवालाल महाराज। हा। बंजारार समाजेर सुकागो तार मुंडो केताणी सेवालाल महाराजेन ध्यान कीदे, ध्यान दे।